ए, फ्रूटी, फ्रूटी, फ्रूटी। पूरा लहरात हे। हाँ। इधर। बीच के नजारा, चड्डा कैसे दिखा रही है सही में जैसे। मोबाइल में हो जाए। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे हमन ह भुवनेश्वर ले निकल गेन। अब 1 घंटा में पुरी पहुंच जाबो। अभी ट्रेन में ही बैठे हन हमन ह, ट्रेन में ही हन हमन ह। वही सुबह जल्दी उठना होगे। भगा गया शर्मा के। जहाँ पब्लिक देखही ना, वहाँ ना पूरा शर्मा ही जाथे, वो पूरा बहुत ही ज्यादा शर्माथे। 1 घंटा में पहुँच जाबो पुरी, फिर वहाँ जाके आप मन ला बताबो कि कैसे करना है वो आगे, तो आप मन ला बताबो संगवारी हो। और ये दे नजारा, भुवनेश्वर के नजारा ये दे। आप मन हा म्यूजिक के साथ मजा लेव नजारा ला संगवारी। जगन्नाथपुरी पहुंच गए हमन हा। नहीं पहुंचे। पहुंच गए का? नहीं। कौन सी स्टेशन है यहाँ? नहीं जाना। बता ना, कौन सी स्टेशन है? नहीं पहुंचे। तो कैसे एकदम अस्कटात? हाँ? अस्कटात, नींद नहीं पड़ी सी, अस्कटात। नींद तो ते हमार तो मस्त परी, सुप्पन में सोए रहे थे, मस्त। इतनी पूरा ओढ़ के। ये दे पुरी पहुंचने वाला हम। ए, लिखाए थे बे यार, जगन्नाथ करके, श्री जगन्नाथ। वहाँ ये केदे हरे? आगे ना पुरी के स्टेशन? ये दे। केदे वाला हरे? ये दे, दे, दे। बस छोटे से भी यार। पुरी पहुंच गए संगवारी हो। अब रुक, रुकी तभी तो। चलना तो, चल के निकल। चलो ठीक है, निकलता ना। पहुंच गए पुरी। इसे देख। पत्थर ये सवाल पकड़ा है। पूरा सब सवाल ला तोला पकड़ा। चला। लॉज में आ गए हन संगवारी हो हमन हा। ये कैसे आगू में आ गई जी? एला हटा तो। एला हटा पहले। एदे कर ले हटाथे। हटा ना। ए हरे लॉज, बाथरूम है इहाँ। तो किचन भी दे दे हे, लेकिन हमला खाना नहीं बनाना है। ए दे, अब चलबो बीच, बीच में जाबो संगवारी हो। पहली हमन हा बीच में नहाना है। कैसे जी? हाँ, नहाना है कि नहीं नहाना है? ए निकाल ना, ए निकाल ना, एला पहले निकालते हैं। एला निकाल ना जी, एला निकाल ना। चलो ठीक है संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में बने रहिए। पहुंच गए बीच। लहर तो तबाही आ गया। अरे वाह, बीच पहुंच गए। हाँ, हाँ? एक नंबर। अरे पूरा तैयार हो गया है, ले। एक अरे मस्त लगा थे। ए फ्रूटी, फ्रूटी, फ्रूटी। या मजा आ गए। ऊँट में बैठबो, हाँ बैठबो का जी, ऊँट में, ऊँट में, ऊँट में। हाँ। ए, ऊँट में बैठबो का? मंदिर जाबो कहात हे तो बोलत हे कि ना मंदिर में जाते ना, वही हो जाते यार, ये करते। एक नंबर नजारा हे संगवारी हो। ए पहुंच गेन हमन, बीच पहुंच गेन। मोबाइल पैसा मांग सकत हे। हाँ, अपन दोस्त सन बात करत वीडियो कॉल में देखात रहिस हे। घर जाहूँ ना। ए देखो संगवारी। करी, हाँ, बताही। काबर कि मोला लगत हे कि ना, बहुत प्यारा लहरात हे। काबर कि दोनों कोई भाई तो ऊँट भी हे वे दे, ऊँट के सवारी भी कर सकथन हमन ह। तो पापा के पास पता नहीं कितना हावे कि कितना नहीं है। तो मैं कहा तो कल आऊँ ना, तो शाम तक ना। देखो संगवारी हो, बहुत सुंदर लहरात हे। आओ। अच्छा यार, जानते हैं, बीच में रुक जाए, मंदिर के पास। बीच के नजारा, चड्डा कैसे दिखा रहती है? मोबाइल में दोगे ना भैया? मोबाइल में नहीं तो ये फैशन है। हाँ, वो तो है। ठीक है फिर, चलो। देखन, ये दे ऊँट में चढ़ के सवारी करत हे। संगवारी हो, बहुत ही सुंदर नज़ारा है यहाँ ना। आप मन ना एक बार जरूर आहू पुरी घूमे बर, बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे। मतलब पूरा समुद्र, समुद्र फर्स्ट बार आन हमन हा, अउ मैं हा बैग ला धरे हूँ, अउ वो हा एंजॉय करे बर गे हे। अब बहुत दूर चले गे वो हा, काबर कि बैग ला पकड़ना जरूरी है। बहुत झन है ना, चोरी वगैरह भी होथे यहाँ बहुत ही ज़्यादा, तो ना बैग ला पकड़ के रखना भी बहुत जरूरी है बे। अब वो फुल एंजॉय करत हे वहाँ दे। आप मन ना संगवारी हो, एक बार ना पक्का आहू यहाँ, बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे यहाँ। गर्मी दिन, बारिश दिन में मत आहू, गर्मी दिन में आहू, गर्मी दिन में मस्त है। अउ अच्छा होगे कि बारिश नहीं होते, बारिश होतिस तो घूम भी नहीं पाते ना मन। देखो मस्त लहर भी आत हे। हाँ? फुल इतना दूर गे रहिस हे, बाप रे, डर नहीं लगिस ओला। मजा आइस? मजा आइस, मजा आइस? कैसे लागिस जी पानी? इधर आ, इधर आ, इधर आ। पानी कैसे लागिस हे? पानी कैसे लागिस हे? खारो है भाई। खारो नहीं रही तो, समुद्र के पानी खारो रही तो मीठा रही। कैसे? अरे यार, मजा आइस? चल मैं जाऊँ अब एंजॉय करे बर। हाँ। चल त ते पकड़े दे। चलो ठीक है संगवारी हो, अब मैं जात हूँ एंजॉय करे बर। अब ये बनाही वीडियो। नहा के आगेन बीच ले, बनेच पर नमकीन रिहिस पानी हा, नमक रथे ओकर ले ज्यादा खारो रिहिस हे। कैसे जी? ना? नमक ले ज्यादा खारो रिहिस का? आई? नमक ले ज्यादा खारो रिहिस नहीं? नहीं रिहिस का? अब ये दे, एक झन हा, हमर पति देव। का खाता जी? भूख लागत हे, बेचारा कुछु नहीं खाए सबेरे ले। अब मैं मिक्सचर ला खा रहे हूँ, ये लेस खात हे। अब जात हन, लॉज जात हन रूम, अब वहाँ ना नहाबो, फिर कपड़ा चेंज करबो, फिर ना मंदिर जाबो। मंदिर जाबो न? मंदिर जाबो न? मंदिर जाबो। अब देखथन वहाँ कितना भीड़ हेबे मंदिर में तेला। तो ठीक है संगवारी, आप मन बिना स्किप करे वीडियो ल देखो, बहुत अच्छा अच्छा नज़ारा देखे ल मिलत हे आप मन ला। तो बिना स्किप करे देखो संगवारी हो वीडियो ला, अउ आगे ब्लॉग में बने रहो। ए दे संगवारी हो, हमन तैयार हो गए, अब मंदिर के लिए निकलबो। मंदिर के अंदर तो घुस नहीं सकन, काबर कि यहाँ के नियम है, बोलथे कि अब दाई गुजर गए है ना, तो बाहर से ही दर्शन करके आबो संगवारी हो। तो आप मन ला ना अंदर तो दिखा नहीं पाहूँ मैं, हाँ, तो ना मंदिर के ही आप मन दर्शन कर लूहू। ठीक है, निकलथन, ये भी रेडी हो गए, मैं भी हो गया हूँ, चल चलथन। पैदल जाथन हमन मंदिर। कितना किलोमीटर है? 1 किलोमीटर है, 5-10 मिनट के रास्ता। ये दे पहुँच गए संगवारी हो मंदिर, जगन्नाथ भगवान के, जगन्नाथ बाबा जी के मंदिर पहुँच गए हमन हा। बहुत ज़्यादा भीड़ है अउ अंदर तो घुस नहीं पान हमन हा, काबर कि आप मन ला तो रीज़न बताहूँ काबर नहीं घुस पान तेला। तो बाहर से ही ना हमन दर्शन करत हन। बहुत बड़े मंदिर है। आप मन ना संगवारी हो, एक बार ना जरूर आहू यहाँ जगन्नाथपुरी, बहुत अच्छा है घूमे के लिए, बहुत अच्छा जगह है वे हा। अब थोड़ा टाइम रुकबो, फिर ना जाबो लॉज, फिर ना वहाँ से 7 बजे हमन ट्रेन चढ़ जाबो अउ कल ना पहुँच जाबो 12-1 बजे तक दुर्ग। गरमात हे का बहुत ज़्यादा ना? गर्मी है बहुत ज़्यादा, बहुत ही ज़्यादा मस्त। जय जोहार संगवारी हो, ये दे हमन अभी ट्रेन में बैठे हन। कल वही 7 बजे बैठे हन ट्रेन में, अउ हमन ला ना अचानक से घर जाए ल पड़ गे संगवारी हो। का वो दाई जो रिहिस ना हमर, वो ना गुजर गे दाई ह, परसों गुजरिस हे रात में, परसों हरे ना जी, परसों रात को वही 1-2 बजे गुजरिस हे। तो शाम को ना हमन ला खबर आइस हे, 4-5 बजे कॉल करे रहिस हे भी कि दाई गुजर गे करके। तो हमन ना पहुँचने वाला रहेन पुरी, ज़्यादा दूर नहीं रहिस हे वहाँ से, और ट्रेन भी नहीं रहिस हे कुछ भी ट्रेन वहाँ से वापसी बर। तो हमन ला ना वही कल 7 बजे ना हमन हा ट्रेन वापसी रहिस ना, ओमे बैठे हन हमन हा। तब बीच बस ला घूमे हन अउ मंदिर के बाहर से बस दर्शन करे हन। बोलथे कि घर में अगर कोई खत्म हो जाथे ना, तो छूत मानथे, तो अंदर नहीं घुसे हन, बस बाहर से दर्शन करके आ गेन। तो ये अभी रायपुर पहुँचने वाला हन, आधा घंटा में पहुँच जाबो ना? 10-15 मिनट में रायपुर पहुँच जाबो। फिर ओकर बाद 11:30-12 बजे पहुँच जाबो का दुर्ग? 11:30-12 बजे ना हमन हा दुर्ग पहुँच जाबो। अउ ना, टिकट ना थर्ड एसी में करवाए रहिस ना, वो ना ऑटो अपडेट होके सेकंड एसी में आ गे, अउ स्पेशल वाला में आ गे। सेकंड एसी में का फायदा हे वे? एमे आगे से पर्दा लगे हे, दे पर्दा लगे हे, पूरा पर्दा लगे हे। हारे कसम से, ये दे, कहाँ जी दिखत नहीं है, उल्टा सन से हे। लेकिन ना सेकंड एसी में बैठे जरूर हन, ऑटो अपडेट होके सेकंड एसी में आ गे, लेकिन ना थर्ड एसी में ना ज़्यादा ठंडा लगत रहिस हे, यहाँ ना उतना ठंडा ही नहीं लगिस हे ना जी। पैर हटा, पैर हटा। वहाँ दे बैठे हे लुका के। कैसे जी, मजा आइस घूमे में? दो ही जगह घूमे संगवारी हो, वापस आ गए, लेकिन ना दो ही जगह ना मेन हेबे। मंदिर, जगन्नाथ भगवान के मंदिर और बीच, दोनों ही मेन हेबे, वही ज्यादा हेबे। अउ कहाँ कहाँ हेबे वो घूमे के लिए जगह वहाँ? कोणार्क मंदिर। कोणार्क मंदिर रहिस हे, लेकिन वो दूर रहिस त नहीं जा पाहन, टाइम ही नहीं मिलिस। अउ कहाँ रहिस अउ? रहिस हे नंदनकानन। नंदन? कौन सी गुफा रहिस हे? नंदनकान, हाँ, नंदनकान। हाँ, अउ यही रहिस ना वो वाला, जिहाँ हे डॉल्फिन मछली हे होथे, कहाँ हे वो? चिल्का झील। चिल्का झील, हाँ, चिल्का झील में ना डॉल्फिन मछली निकलथे बोलथे, ओकरे ना 4-5 हजार लेथे संगवारी। 4-5 हजार लेथे देखे बर, अउ नहीं दिखी ते हो गे 4-5 हजार इसने गए। आ गेन डायरेक्ट हमन ह इधर पहुँचने वाला हन, पहुँचबो दुर्ग अउ तुरंत ना घर निकलबो। हाँ, ठीक है संगवारी हो, ज्यादा तो नहीं बना पाहन ब्लॉग हमन हा, थोड़ा ही बना हन। आप मन ला पसंद आही कि नहीं आही ते, बीच के बना हन और थोड़ा मंदिर के बना हन। भगवान ला देख नहीं पाहन अंदर घुस के, तो बाहर से ही ना मंदिर की वीडियो बना हन। तो आप मन ला अभी तो नहीं डाल पाऊँ संगवारी हो, तो कुछ टाइम बाद ना हमन ह ब्लॉग डालबो, काबर अभी घर में कार्यक्रम हेवे ना, तो अभी नहीं डाल पान हमन ह, तो कुछ टाइम बाद डालबो संगवारी हो। ये दे मस्त, लेकिन अंदर में बैठे ना, ऐसे लगत हे ट्रेन ह एकदम ना स्लो चलत हे। और जस्ट बाहर निकलबे ना, ये जो रूम के ये हेबे ना, वॉशरूम साइड जाबे ना, तो इतना फास्ट चलथे वो अंदर में ना, पता ही नहीं चले, एकदम स्लो चलत हे तैसे लगथे। अच्छा हेबे सेकंड एसी भी, और फर्स्ट एसी में ना पर्सनल रूम टाइप के रथे बोलथे। मैं तो अभी तक नहीं देखे हूँ, यहाँ देख के आगे हेबे, ते देख के आगिस ना, ना? हाय, पर्सनल रूम टाइप के रथे का? कैसे? ये खिड़की डाहन ले बढ़िया दिखथे संगवारी हो, मस्त। सुते सुते देखो, बैठे बैठे देखो, बढ़िया है, मस्त। चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग हमन हा यहीं तक रखथन। अब अभी ना मैं हा ब्लॉग नहीं बना पाहूँ, काबर कि अभी घर में सब मेहमान और कार्यक्रम हेबे ना, तो अभी एक दो हफ्ता तक तो नहीं बना पाऊँ मैं अभी ब्लॉग। तो आप मन हा ऐसी मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।